ताब्यान व्हडतोता आवय बापायची व्हडगी रेस्काय आवय बापूय आपल्या भुरग्याक मोगान वाडोयतात कोरोना पुरबाय जोवानीक शेरल तुमच्या एकवोटा देवान फावो केल्या खुशालकाय तुमच्या दोगांयच्या कुटुंबान दुनिया देवान फावो केला सोबीत बाय जोवानीक शेरल मोगान पडोन एकठांय जालेली 7व्या साकरामेंतान भुरग्याचें देणें फावो कोर म्हूण तुमी देवाताय मागोबा वाडता शेकी देवान तुमचे मागणें आयकोन दोगांयची बागोयली बुकानीकतान बाय फावो करून खुशालकाय हाडली देवान तुमच्या दोगांयच्या जिवितान आयज बायेक बातिज्म दिवन तुमी भितर काडला ख्रिस्ती धर्मान Simois hebaye Kai bore sobit naun dila Aiz immaculate conception hi gorjen Baptism diun taka Christaun kela God pa Android God maglen siche दोगांयचे काळीज खोशी जाला दोगूय माम जोयल आनी केविनान पडदेसान तार्स कायलाक हे कातार भेटोयला नाना आगोस्तिनो आनीक नानी क्रिस्टिना आयज खुशालकायेक तांच्याशी मेरना आपल्या नातिनीक स्कायलाक पळोवन दोगांयची काळजां खोशेन मात्ता तोडना तोशीच ग्रॅण्डमा तोलिनाक खोशी भोगता आयच्या दिसा खोशेन वांटो घेताना शेपाय मिनिनो संवसारांना ताका स्वर्गार घेवंक देवा ताई कोत्ता प्रार्थना तो आपल्या नातिनीक स्कायलाक बेसावा दिता वयरतान पळयताना शेरलाच्या प्रेग्नन्सीच्या वेळार मायन पायन तुज्या जाय तोच दिलो आदार तशें सुनयेन ग्लॅन्सीन जाय तो सपोर्ट दिला म्हूण शेरल थँक्यू म्हणटा सोरोन मुखार तशेंच तुजें गॉड चायल्ड मली सोदांच हांसो हाडटा तुमच्या तोंडार भाव केविन जोयल पडदेसान आसात शेरल मिस कोत्ता तांकां ह्या खोशेच्या वेळार सांतांतून आनीक वेलंकनी
सायबीण मायन इस्कायलाक सदांच बरू आपल्या आशिर्वादान. जो आनीक शेरल दोगांय तुमी तुमच्या बायेक वाडोयात मोगान. कितें वायट आनी कितें बरें ताका शिकोवन जेजूच्या रस्त्यान चलूंक शिकोयात जिवितान. मागता बायस्कायलाक सदांच राखचें आनीक सांबाळचें बुडोन दोनयान देवान. मागता बायस्कायलाक सदांच राखचें आनीक सांबाळचें बुडोन दोनयान देवान.